अस्सलाम वालेकुम लाइव डायरी में सभिनी दोस्तनि खे हिकु दफ़ो ॿीहर भली कारकिर्दो। अॼु वरी पंहिंजे टॉपिक खे पुलिस आर्ट 2002 जंहिंजो चैप्टर 3 आहे कॉन्स्टिट्यूशन एंड द ऑर्गेनाइज़ेशन ऑफ द पुलिस, जंहिंजो आर्टिकल 29 खां पाण कंटिन्यू कयूं था। लास्ट पाण पोइ पढ़ियासीं आर्टिकल 28 ताईं। हाणे आर्टिकल 29 छा थियो? अपॉइंटमेंट ऑफ स्पेशल पुलिस ऑफिसर्स। हाणे जेके ख़ासि पुलिस ऑफिसरनि जी जेका मुक़ररी आहे उन्हनि जे बारे में ॻाल्हि थो करे। Clause 1 Subject to rules, head of the district police may appoint special police officers for the special purpose or occasions when the police available to him is not sufficient to assist the police under his command. हाणे जेको क्लास 1 चए थो उहे जेके ज़िले पुलिस जो जेको सरबराह हूंदो, जे ख़ासि करे SSP थी वियो या DPO जंहिंखे पाण चवंदा आहियूं, त ख़ासि क़िस्म अहिड़ा मक़सद हुजनि, पोइ अहिड़ा मौक़ा हुजनि जंहिंजे उहे अहिड़ा पुलिस ऑफिसर मुक़ररु करे सघे थो, उहे उन जो मतिलबु पावर्स आहिनि। Clause 2 Every special police officer so appoint shall on appointment। हाणे उहो हर जेको उहो ऑफिसर जेको अपॉइंटमेंट थींदो त उन जो जेको नंबर आहे रिसीव अ सर्टिफिकेट इन द प्रिस्क्राइब्ड फॉर्म, त उहो हिकिड़े ख़ासि क़िस्म जो उहो सर्टिफिकेट हासिलु कंदो अपॉइंटमेंट वारो, त कहिड़े कम लाइ हिनखे उहो ख़ासि टास्क ॾिनो वियो आहे। बी में has the same powers and immunities and be liable to the same duties and responsibilities and be subject to the same authorities as a regular police officer। हाणे जेको हिन में बी में ॻाल्हि थो करे उहे साॻा ई इख़्तियार ऐं जेके साॻे फ़र्ज़ ऐं ज़िमेदारियूं उन जूं उहे साॻे ई ऑफिसर जे ताबे हूंदियूं जेको हुनखे ॾिए थो। मतिलबु उहो जेको कुझु हुनजा अहिड़ा पावर्स यूज़ कंदो जेके ॾिना वेंदा उहे, या वरी अहिड़ी का जेकॾहिं हुनखे ज़िमेवारी ॾिनी वई उहे साॻे हुनजे जेको ऑफिसर आहे उन जे तहत ई हुनखे ॾिनी वेंदी। हाणे हुन खां बाद में चए थो आर्टिकल 30 अपॉइंटमेंट ऑफ एडिशनल पुलिस। हाणे इज़ाफ़ी पुलिस जी जेका मुक़ररी हूंदी आहे त उहा केरु कंदो? क्लास 1 थो चए सिटी पुलिस ऑफिसर एंड द डिस्ट्रिक्ट पुलिस ऑफिसर सब्जेक्ट टू द अप्रूवल ऑफ द प्रोविंशनल पुलिस ऑफिसर एंड कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर में अपॉइंट एडिशनल पुलिस ऑफिसर्स ऑफ सच रैंक एंड फॉर सच टाइम एज ही में डीम फिट फॉर द पर्पज़ स्टेटेड इन देयर एम्प्लॉयमेंट ऑर्डर। हाणे आर्टिकल जेको 3 जो क्लास 1 जेको करे सघे थो, को बि जेको सिटी ऑफिसर आहे या वरी ज़िले पुलिस ऑफिसर जेका SSP आहे, त उहो जेको हूंदो उहो परमिशन वठंदो, मंज़ूरी वठंदो कंहिंखां, सूबाई पुलिस ऑफिसर खां, IG खां, या वरी जेकॾहिं कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर खे जेकॾहिं अहिड़ी इज़ाफ़ी पुलिस ऑफिसरनि मुक़ररु करे सघिजे थो, त अहिड़े रुतबे ऐं अहिड़े वक़्त लाइ जीअं हू पंहिंजे मुलाज़िमत जे आर्डर में बयानु कयल मक़सदनि लाइ मुनासिबु सम्झे त माना उहो ख़ासि हिकिड़े क़िस्म जो परमिशन वठंदो कंहिं अहिड़े खे जेकॾहिं अपॉइंटमेंट खणणो आहे त। उनखां बाद में क्लास 2 चए थो त एवरी एडिशनल पुलिस ऑफिसर सो अपॉइंट शल ऑन अपॉइंटमेंट। हाणे हर उहो जेको पुलिस ऑफिसर जॾहिं उनजी अपॉइंटमेंट कई वेंदी त उन्हनि जी जेका ॻाल्हि करे थो त अहिड़ी तरीक़े सां थी। नंबर ए receives a certificate in the form approved by the professional police officer or capital city police officer or city police officer as the case may be। हाणे हिन में जेका ॻाल्हि करे थो 2 जेको ए में त सूबाई पुलिस ऑफिसर या हुजे या वरी कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर या वरी सिटी पुलिस ऑफिसर तरफ़ां मंज़ूर थियल फॉर्म में हिकु सर्टिफिकेट हासिलु कयो वेंदो जीअं को बि उनजी ज़रूरत थिए, माना हिकिड़े ख़ासि क़िस्म जो उहो जेको अप्रूवल हूंदो कंहिंजो IG जो जेको उन्हनि खे ॾिनो वियो हूंदो उन अहिड़े सर्टिफिकेट जे तहत। बी में be vested with all or any of the powers, privileges and duties of a police officer। हाणे बी में चए थो उहो जेको पुलिस ऑफिसर जेकॾहिं सभिनी या कंहिं बि ताक़त या अहिड़ी क़िस्म जा फ़र्ज़ सां गॾु उहे इस्तेमालु करे सघे थो जेके बि उन में ॾिनल आहिनि। सी में बी सब्जेक्ट टू द ऑर्डर ऑफ द कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर सिटी पुलिस ऑफिसर एंड द डिस्ट्रिक्ट पुलिस ऑफिसर। हाणे जेको सी में ॻाल्हि करे थो त उहो जेको कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर या वरी सिटी पुलिस ऑफिसर ऐं ज़िले पुलिस ऑफिसर जे हुकमनि जे ताबे हूंदो जेके हुन में हूंदा। हाणे चए थो क्लास 3 में द एम्प्लॉयमेंट ऑफ एडिशनल पुलिस में बी मेड एट द रिक्वेस्ट ऑफ द पर्सन reasonably requiring such police and the cost of such employment shall be recovered in such manner as provided under this order for the rules made there under। हाणे क्लास 3 में जेका ॻाल्हि इज़ाफ़ी पुलिस जी मुलाज़िमत कंहिं बि शख़्स जी जेकॾहिं दरख़्वास्त थी सघे थो जंहिंखे माक़ूल तौर ते अहिड़ी पुलिस जी ज़रूरत आहे या अहिड़ी मुलाज़िमत जी क़ीमत जेकॾहिं अहिड़ी तरीक़े सां वसूल कई वेंदी त जंहिं हिन आर्डर तहत मुहैया कई वेंदी, अहिड़े जेके बि क़ानून हिन क्लास तहत ठाहिया वेंदा। हाणे हुन खां बाद में आहे आर्टिकल 31 थो चए मिनिस्ट्रल स्टाफ। हाणे उहे जेके वज़ारती अमलो या जेको कुझु हूंदो आहे त उन्हनि जे बारे में इहा ॻाल्हि थो करे त क्लास 1 सब्जेक्ट टू रूल्स प्रोविंशनल पुलिस ऑफिसर कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर एंड द सिटी पुलिस ऑफिसर एज द केस में बी में अपॉइंट मिनिस्ट्रल स्टाफ एंड अदर एम्प्लॉइज टू असिस्ट द पुलिस।
ऐं जेको आर्टिकल 31 जो जेको क्लास 1 चए थो त सूबाई पुलिस ऑफिसर या वरी कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर या वरी सिटी पुलिस ऑफिसर जीअं बि ज़रूरत हुजे या जहिड़े तरीक़े सां पुलिस जी मदद लाइ अहिड़ो को वज़ारती अमलो या अहिड़ा ॿिया कंहिं मुलाज़िम मुक़ररु करे सघनि था। Class 2. Any person employed under Class 1 shall be under the direction and control of provincial police officer, capital city police officer or a city police officer as the case may be. ऐं जेको क्लास 2 चए थो त जेको क्लास 1 में था त जेको बि अहिड़ो को मुलाज़िम या अहिड़ो को शख़्स जेको सूबाई पुलिस ऑफिसर, कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर या वरी सिटी पुलिस ऑफिसर जी हिदायत में कंट्रोल हेठि हूंदो, पोइ उहो जेको बि उनजी नोयत हुजे। Class 3. The powers of direction and control referred to in Class 2 shall include the powers of discipline and the dismissal. ऐं जेको क्लास 3 चए थो त उहे जेके क्लास 2 में जेके बि ॾिनल आहे के कंट्रोल ताक़तुनि में जेके नज़्म ज़ब्त जेकॾहिं अहिड़ी का सिचुएशन थी वञे या अहिड़ी का बरतरीफ़ या इख़्तियार शामिलु हूंदा, उहे बि उन्हनि खे इख़्तियारात आहिनि। Class 4. Subject to rules, provincial police officer, capital city police officer or city police officer as the case may be may delegate his powers and authority under this article to an officer of appropriate rank. हाणे क्लास जेको 4 चए त सूबाई पुलिस ऑफिसर या वरी कैपिटल सिटी पुलिस ऑफिसर या सिटी पुलिस ऑफिसर जेका बि सूरत हुजे हिन आर्टिकल तहत पंहिंजा इख़्तियार या अहिड़े के ख़ासि क़िस्म जा जेके अहिड़ो को ऑफिसर जेको आहे उन रुतबे सां त उनखे पंहिंजा डेलीगेट करे सघे थो पावर।